तो संगवारी हो, देखो, हमन हा आए हन रेस्टोरेंट में खाना खाए बर। अउ देख ले भैया कैसे पढ़त हे, अभी अभी पढ़े ल सीखे हे ओहा बेचारा हा, देख देख के पढ़त हे। अउ ओती बर दीदी जीजा मन अपन में व्यस्त हो गए हे, का करत हे त कोन जनी। अउ एती बर बुआ मन हा ऑर्डर देवत हे, दीदी हा लइका ल पा के ऑर्डर देवत हे ओदे। अउ ए मैडम ह एती बर फोन में बिजी हो गए हेबे। अउ पता नहीं काकर सन, काकर सन गोठियाए वाले सो। सहेली साथ गोठियात। सहेली सन गोठियात संगवारी हो एदे। हाय बोल, हाय। पनीर टिक्का दो कर देना, पनीर टिक्का दो कर दे। संगवारी हो, सबके खाना हो गए हे खत्म एदे, लेकिन हमर मन के खाना अभी आएच नहीं है। अउ दीदी ओदे काकर सन बात करत करत खाना ल खात हे, ओकरो थोड़ा बचे, खत्म हो गए। जीजू खा डालिस हे पूरा, जीजू के फिनिश। अउ ये दे मोर हब्बी जी ह बैठे हे।